इलैक्शन आवा दी ऐ, एमएलए दी इलैक्शन बी आवा दी ऐ, एमपी दी बी आवा दी ऐ। खासकर एमएलए दी इलैक्शन जेह्ड़ी आवा दी ऐ, ओह्दे च तुस केह् चांह्दे ओ? तुस पराने एमएलए गी गै चुनना ऐ जां कोई नमां बंदा चुनना चांह्दे ओ? दिक्खो, एह् गल्ल तुसें आखेआ भई नमां चुनना, पराना चुनना। गल्ल ऐ भई जेह्ड़े पराने उ'नें काफी ढिड्ड भरी लेदे न। सिद्धी गल्ल ऐ, भामें जो मर्जी आखै कोई, उं'दे घर भरोची गेदे न। नमां जेह्ड़ा कोई कम्म करने आह्ला होग, दिक्खियै उसी देने जे, अदरवाइज वोटें जेह्ड़े इलैक्शन बाईकाट करनी इस बारी। कुसै बी एमएलए जेह्ड़े न पराने, नेईं कुसै ने देना। नमां कम्म करने आह्ला साढ़ी नजरें च होग, उसी असें वोट पाने ते अदरवाइज पराने कुसै ने तुस पाने। कि'यां आखदे, कि'यां ढिड्ड भरी ले उ'नें? ढिड्ड भरी ले महाराज, साढ़ा कीता केह् ऐ? उं'दियां कोठियां बनियां, सब किश बनियां, कुत्थूं तक ऐ? उं'दा केह्, केह्ड़ी सिर्फ 2 लक्ख रपेआ तनखाह् थ्होआ दी ऐ? करोड़ां संपत्ति कुत्थूं आई उं'दी? हिमाचल च जाइयै बिल्डिंग कुत्थूं बनियां उं'दियां? दिल्ली च कुत्थूं रेस्टोरेंट बने उं'दे? जो करप्शन ऐ साढ़े उप्पर चला करदा, सानूं गरीब गी आखदे, इक चपड़ासी वास्तै जाना असें, 20 इंटरव्यू साढ़े मंगा करदे न, साढ़ी छवि मंगा करदे न, तुसें केह् जुल्म कीते, केह् नेईं। इं'दे वास्तै कक्ख निं ऐ। केह् निं भरेआ इ'नें? होर केह् दस्सो, केह् होर इक बाकी रेही दा? सानूं लेई चलो इत्थूं लुट्टियै, सब कुछ लुट्टी ते लेआ इ'नें। जे रोड़ा कुसै दे नांऽ की लाने? जि'नें बने अपना अपना भरेआ, सारे कुसै निं कीता। जे करदे आनी साढ़ियां गलियां दे दे, नालियां दे दे, कोई डेवलपमेंट साढ़े ग्राएं दी करदे, तां बी अस आखदे। बड़े सारे तुसें मसले दस्से न, ठीक ऐ। तुसें आखेआ कि कुछ 20 साल तों पराने ऐ, कोई 25 साल तों, कोई 15 साल तों, इस दौरान केईं एमएलए आए, केईं गे, उ'नें इस मसले पर वोट मंगे हे थुआढ़े कोला? हां, जेह्ड़ा बी औंदा ऐ, हून जि'यां पैह्ले मेरे इक नौजवान साथी ने कीता हा, भई लिफ्ट दा जिसलै उद्घाटन ता से, पैह्ले ते दुबे साहब ने कुसै चले मंजूर कराई, कंस्ट्रक्शन अपने शर्मा साहब ने करवाया, उद्घाटन भी करवाया ने। जिसलै भी औंदे, "हां जी, म्हाराज हो गया, हम जे कम्म करवा दे।" मैं बनने तो पैह्लें ट्रांसफार्मर उप्पर होगा, इक थल्ले होगा, इक एमएलए जितने वास्ते आखदा, ट्रांसफार्मर इक उप्पर होगा, थल्ले होगा, लिफ्ट परसों चलूगा। ते इं'दे पर अस विश्वास करना, जेह्ड़े आखदे परसों आखदे ऐ, इं'दे पर दोबारा विश्वास करगे अस कदी? असें ते कोई विश्वास निं रेह्दा। एमएलए दा फर्ज ऐ आपूं आनियै दिक्खै, ग्राएं ग्राएं विजिट करै कि मेरे ग्रां बिच केह् तकलीफ ऐ। नेईं जी, मेरे कोल औंदे निं। करदे केह् न, दो दो आदमी पालदे न सिर्फ एह्, सिर्फ ठेकेदार जेह्ड़े उ'नें कमाइयै दिंदे न। ग्रां दे बिच होर कुसै गी कुछ पुछदे ना, तुस महाराज जिंदा, हां, जे कुसै धाम होऐ ते तां आई जाङन, जे उ'ऐ कोई एक्सीडेंट होई जा कुसै दा, ओह्दी मदद करने वास्तै 2 रपेऽ निं इं'दे बोझें बिच। फिर तुस आखदे ओ कि इं'दे घर निं भरे, होर केह् भरे? तुस आखदे ओ कि असें वोट निं पाना, बाईकाट करना, पर ओह् हल बी कोई निं ऐ बाईकाट करना बी, क्योंकि तुस वोट निं पागे ते कोई होर वोटें कन्नै जित्ती जाना। ते तुस ऐसा बंदा की निं चुनदे जेह्ड़ा पढ़ा लिखेआ होऐ, अच्छा होऐ और कम्म करने आह्ला होऐ? असें तुसें उ'ऐ आखेआ, असें दिक्खियै कोई नमां बंदा जेह्ड़ा कम्म करने आह्ला होग, उसी असें देना, पराने असें नेईं देने वोट। पराने नेईं देने, असें नमें गी वोट ऐ, जेह्ड़ा कोई कम्म करने आह्ला होऐ। एह् बी नेईं भई लेइयै परतियै लब्भा गै नेईं। और शैह्री, केईं बारी केह् होंदा, शैह्री साढ़े पर थोपेआ जंदा। शैह्रा दा ओह् बी निं चाहिदा, सानूं लोकल चाहिदे।